सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 398वां प्रकाश उत्सव के अवसर पर शब्द कीर्तन आउ अखंड पाठ से निहाल होयल संगत। आज हो सके हे दिल्ली विधानसभा चुनाव के तारीख के घोषणा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जम्मू रेलवे डिवीजन के कैलन उद्घाटन। सेंसेक्स 1258 अंक नीचे लुढ़कल। अब बिहार के हर पंचायत में होयत दीदी के लाइब्रेरी। पटना में भेटायल एगो पुरान शिव मंदिर, जेकरा एगो वकील साहब कब्जौले हलन। एचएमपीवी वायरस के संक्रमित मरीज कर्नाटक आउ बंगाल में भेटैलन। पीके जेल गेलन आउ जेल से बाहरे भी आ गेलन। उनकर प्लान हल कि ऊ जेले में अनशन करतन। इंडिया गेट के नाम बदल के भारत माता द्वार करे के मांग कैल जा रहल हे। छत्तीसगढ़ के बीजापुर में नक्सली हमला में 8 जवान हो गेलन शहीद। आईएएस संजीव हंस के कैल गेल आखिरकार निलंबित। कोहरा लगौलक ट्रेन के रफ्तार पर ब्रेक। तेजस राजधानी जैसन ट्रेन चल रहा है 10 से 11 घंटा लेट। कनाडा के प्रधानमंत्री ट्रूडो अपन पद से दे सकहत इस्तीफा। गाजा पर इजराइल के एयर स्ट्राइक में 50 से बेसी आदमी के है मौत के खबर। हमास 34 को बंधक के छोड़े लेल तैयार है। बर्फीला तूफान के चपेट में आ गलक है अमेरिका। चीन ब्रह्मपुत्र नदी पर जौन बांध बनावे जा रहल है ओकरा से भारत है चिंतित। चीन कहल चिंता के कोनो बात न है। 17वीं बीपीएससी पीटी परीक्षा रद्द करे के आउ पत्रकार के हत्या के विरोध में all India youth federation Gaya ji में निकालल प्रतिरोध मार्च। शेरघाटी में डॉक्टर तपेश्वर प्रसाद के क्लिनिक पर होयल बम और बंदूक से हमला। इमामगंज विधानसभा के पकरी गुरिया और चुआवार के बीचे मोरहर नदी पर पुल बनावल जायत, जेकर शुरुआती काम शुरू हो गेलक। आओ अब कुछ खेल के समाचार। आयरलैंड के खिलाफ महिला क्रिकेट टीम के कप्तान मंधाना के बनावल गेल है। टेस्ट खेले लेल 18 बच्छर बाद पाकिस्तान गेलक वेस्ट इंडीज के टीम। गया के प्रीतम राज के कप्तानी में बिहार अंडर 16 टूर्नामेंट के बनल विजेता। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अभी 2-4 दिन मौसम में कोई बदलाव न होए। ठंडा है, ठंडा से बचथिन। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।